मुझे आका करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा दीवाना एक मुझे महबूब जो मौजज़ो बुधाई ताज़ो ताज़ो पढ़ियो थ ॾाढी डिगी स्टडी खां पोइ मुंहिंजा दोस्त उन मौजज़े ताईं पहुतुस कन खोले थोड़ो ॿुध ऐं यकीनन तो ज़िंदगी न ॿुधंदो छो त मूं ई पहिरों दफ़ो उन जी स्टडी कई आहे। पाक पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात जेला मक्के जे सरजमीन ते काफरन में या गाल मशहूर थी वई कहिड़ी त हुजूर जे पाक चेहरे में अल्लाह नूर में उहा कशिश रखी आ जेको ॾिसंदो वींदो चो चो जेको ॾिसंदो वींदो गुलाम थींदो वींदो। बच्चा विसरी वींदा, मां विसरी वींदी, अब्बो विसरी वींदो, औलाद विसरी वींदो। याद रखी छॾ या कंहिंजी मुंहिंजा दोस्त अज़ीज़ ताक़त चो चेहरे मुस्तफ़ा जी ताक़त लेकिन जुमलो मुंहिंजो गौर सां ॿुधजां चेहरे मुस्तफ़ा जी ताक़त भला ओहो चेहरे मुस्तफ़ा अबू जहल ॾिसंदो हो या न ॾिसंदो हो? जवाब ॾियो मूंखे। उहो ई चेहरे मुस्तफ़ा अबू जहल भी ॾिसंदो हुयो, अबू लहब भी ॾिसंदो हुयो, उतबो भी ॾिसंदो हुयो, शैबो भी ॾिसंदो हुयो, रहंदा भी मक्के में हा। चवण दे मूंखे चेहरो त ॾिसंदा हुआ पर लिस्ट में नालो लिखियल कोन हो। होॾा फारस मां सलमान निकितो, हबश मां बिलाल निकितो जन जो नालो लिस्ट में लिखियल हो। किथों किथों का अची वया जन जो नालो लिस्ट में कोन हो। घर घर में हो तॾहिं भी महरूम रहिजी वया। गाल सजी लिस्ट में, गाल सजी हींअर तहां जेके आया हो पढ़ी आया हो केर थो जो बिना लिस्ट जे वञे जेसिताईं कार्ड न मिलंदो आहे माण्हू कोन वेंदो आहे। दुनिया जे कोठ में कार्ड सां वेंदो आहे पर ज़िक्र ऐं दुरूद जे महफ़िल में हिन कार्ड सां न पर हुन मंज़ूरीअ सां माण्हू वेंदो आहे। याद रखी छॾ जेतिरा भी आया हो पाण ई कोन आया हो। मतां सोचो त रुॻो हिते भिरिया सिटीअ जा अलाए किथों किथों जा दोस्त हिते वेठा आहिनि जिन खे मां ज़ाती तौर ते सुञाणा थो। मुंहिंजा दोस्त उहे पाण न आया आहिनि, मर्ज़ी यार जी आहे जंहिंखे चाहींदो आहे पंहिंजे महफ़िल में घुराईंदो। हे तुंहिंजो मुंहिंजो कमाल नाहे, हे मुंहिंजे महबूब जे दुआउनि जो कमाल, मुझे करीम मुस्तफ़ा जे दुआन जो कमाला। तमा गाल वरी टिड़ी न वञे खुली न वञे मोटी गाल ते अचा त हुजूर के ॾिसंदा त हुया मगर हुजूर जे ॾिसण जे बावजूद महबूब जो प्यार उनखे मिलंदो हो जंहिंजो लिस्ट में नालो हूंदो हुयो। अॼु भी हुजूर जूं हदीसूं ॿुधण वारी त दुनिया, पढ़ण वारी त दुनिया पर अमल जी तौफीक उनखे मिलंदी आहे जंहिंजो लिस्ट में नालो हूंदो आहे। इहो हक़ आहे या न? जवाब ॾे त पोइ गौर सां ॿुध। अबू जहल खे सभ खां वधीक तकलीफ़ हूंदी हुई। अल्लाह तव्हां खे मक्को नसीब फरमाए। जेके विया हो थोड़ी चीज मथे खणो मां ॾिसां माशाअल्लाह गंज विया हो माशाअल्लाह। हाणे उहे त गौर सां ॿुधो जीअं ॻाल्हि कंदो वेंदुसि तव्हां त अखियूं ॿूटे दीदार पिया कंदो। जेके न विया हो उन्हनि जे लाइ दुआ मुंहिंजा मौला इन किरोना किन्नीअ मां जान छॾा गुलामनि खे जल्द मके मदीने जी हाज़िरी नसीब फरमा। सभिनी जे दिल में तमन्ना आहे कान्हे? केतरी तमन्ना है जो ओ मुझे बस में हुजे मां उडामी वञा। ओ मुझे बस में हुजे मां उडामी वञा। मुझा सोहना आका तुझो रोज़ो ॾिसां मुझे बस में हुजे। दिल रोज़ो मदीनो मदीनो करे, दिल रोज़ो मदीनो मदीनो करे।
शल रब मुझी का किस्मत करे अच्छा बचड़न साण सभिनी के गडे अच तुझे अंगण जी चाउठ चुमा मुझे वस में हुजे ओ मुझा दोस्त अजीज कह जो वसना है कह जो चो चो कह जो वसना है अल्लाह तो के तौफीक दे जॾहिं मदीने वञी हे फकीर जी गाल सजण साईं जे गुलाम जी गाल ज़हन में रखजा जॾहिं गुंबज़े खज़रा ते नज़र पवई हिते केतिरा ई हूंदा जेके ॿ दफ़ा बि विया हूंदा 3 दफ़ा बि विया हूंदा हा या न जेके टे दफा विया हो हथड़ो मथे खणो तमा जा हथड़ा चुमा सुभान अल्लाह मां अर्ज तो कया जॾहिं वरी मदीने वञो रोज़े अतहर ते निगाह पवे सुबह जो टाइम हुजे शाम जो टाइम हुजे दीवाना सुबह जो सलाम कंदा हन शाम जो सलाम हन गुंबज़े खज़रा जे छांव में वेही करे छटन वारे पासे छांव में वेही करे जन्नतुल बकी वारे पासे छांव में वेही करे शाम जो छावड़ी ओडो हुंदिया शाम में वेही करे अखड़ियों बंद करे मुझा दोस्त याद कजा त जेके सुबह 70,000 मलाइक हुजूर जे दर ते सलामी ॾियण आया हाणे उन्हनि जी ड्यूटी खत्म थियण वारी या ॼाण वापस वञण वारा थिया मुझे लफ्ज़न दे गौर कजा दिल में ख्याल कजा दिल जे ख्याल जे अंदर अखड़ियों तुझो बंद हुजन ऐं इने ख्याल कजा त हाणे मलाइक मोटियो था वञन जेके ईंदा हन खिलंदा ईंदा हन जॾहिं मोटंदा हन त रोंदा वींदा हन उनका पुछी ॾिस त आए त खिली पयो वञी थो त रोई छो थो जवाब थो ॾे आयुस त ख़ुशीअ में अल्लाह जे महबूब जे दर जी हाज़िरी नसीब थिया हाणे रोई छो थो चवे तो इन करे रोआ थो जो वरी क़यामत ताईं वरी नंबर मिलंदो अलाए कोन मिलंदो अजीज़ान मन आलम ख्याल जे अंदर ये समझ तो न मलाइक जे परन में हथड़ो विझी तो चवण लगे यार गाल त बुध तू नूरानी मखलूक मां बशरी मखलूक तो वट गुनाह जो कॉन्सेप्ट ही मौजूद ना है मां त गुनाहगार हां नमाज़ुन में भी सुस्त हां रोज़न में भी सुस्त हां कदे कदे कूड़ भी गालाइंदो हां कदे कदे ही गुनाह भी कंदो हां मलाइक पूछे तो खां तुझो मतलब चाहे तो चयो त तू चवी थो वरी क़यामत ताईं तोखे हाज़िरी कान मिलंदी मां त ॿियो दफ़ो आयो हां छा चवंदेस चो चो छा चवंदेस मां त ॿियो दफ़ो आयो हां जेॾी महिल तू इएं चवंदे त मां ॿियो दफ़ो आयो हां त मलाइक रोई तोखे चवंदो त तुंहिंजे नसीबनि जहिड़ा मुंहिंजा नसीब किथे छा चवंदो तोखे गौर साबुत छा चवंदो तुझे नसीबन जड़ा मुझा नसीब किथे वरी तू चवीस ओ रब जा फरिश्ता तू त नूरानी मखलूक तू त पाक मखलूक नफ्स का पाक ऐबन का पाक गुनाहन का पाक मां त गुनाहगार ऐबदार तो खा मथे की जवाब बुध जा ओ फरिश्तो तो के जवाब दीदो बेशक तू सच तो चवी तू गुनाहगार तू जरूर आही मगर तोखे जेका खबर ना है वो असा के खबरा कहड़ी खबरा गुंबज़े खज़रा ने निहारे मलाइक चवंदो असा दिसंदा हुयासी जदे आधी रात जो इमामुल अंबिया रोई दुआऊं घुरदो हुयो असा मलाइकन जे लाड पर ता गुनाहगार उम्मत ला दुआऊं घुरदो हुयो मलाइक तोखे चवंदो त मां नूरानी मखलूक जरूर आहियां पर रब तोखे इज्जत जो वडी इन करे ॾिनी आ बार बार महबूब जे दर जी हाज़िरी इन करे तोखे मिली रही आ जो हिन सुहिणे महबूब तो ला दुआ घुरी
ऐ मुझा मुसलमान भा तोखे अंदाज़ो ही कोन्हे त मुझे रब महबूब जे करे तो असा के केतरी इज्जत अता फरमाया। हैरत लगंदी आ उनन मुसलमानन जे मथा जन के रुगी 5 ॾींहं इबादत कदे गुज़रिया हन। अज जे नारो ताहन असा मुस्तफा जड़ा ओ खुदा जा बाना मुझे महबूब जे गुलामन जे मिट्टी जे बराबर भी केर ना है। मुस्तफा तो मुस्तफा अजीजा ने मन गाल रहजी न वने गाल पे कयम याद कयो केड़ी जो मक्के पाक जी यादा मक्के पाक जी मक्के पाक जी गालड़ी पे कयम तवज्जा कयो। अबू जहल जो घरड़ो किथे आ जदे अल्लाह तवा के मक्के जी हाज़री नसीब कंदो काबतुल्लाह शरीफ जो तवाफ करे जदे सफा ऐ मरवा ते वञबो आ। हितों जे लिहाज खां चवा उतरे पासे सफा दखणे पासे मरवा हितों जे हिसाब सां चवा हिन पासे सफा हिन पासे मरवा जदे मरवा जे दर खां ही असा मोह निहारबो तो हा घटी सिधी मुझे मुस्तफा जे घर दे विया। अदा हाजी ये आहे या ना है घटी मुझे जबल अबू कुबैस जे पाण मा मुझे महबूब जे अंगण ते विंदिया। उन खां ओरियो अज बाथरूम ठया पिया हन या कह जो घर हुयो जो अबू लहब जो घर हुयो जिते अज तू असा हाजत वनी पूरी कंदा हो। अग्या मुझे महबूब मुस्तफा जो अंगण जिथे लाइब्रेरी ठाहे छडी छन। मुझा दोस्त अजीज अबू जहल दिठो त जेको अचे तो दिलड़ी खसे पोथो मोटे अचे तो त गुनाहन में भरल जेडी मल मोटे तो त रोंदो महबूब मुस्तफा ते दुरूद पढ़ंदो थो मोटे। साड़ थींदो आ कई खे जो दुश्मन खे चो कई खे साड़ थींदो आ। अंदाज मुझा मुर्शिद करीम पीर मिठा से रहमतुल्लाह ताला अलैहि फरमाइंदा होया त ओ फकीरो कैसा विढ़ो न कैसा झेड़ो न कयो जेको न दिसो ता ते हसद तो करे झेड़ो करण तो चाहे उन सा झेड़ो न कयो। सन्हड़े कपड़े पाओ अगू वडे वडे पैसे रखो सुणी खुशबू लगा घुमो वो आप ही जलवे ताके झेड़े करण जी जरूरत ही कोने का चौथा झेड़ो कयो ता झेड़ो न कयो। सुहणी पोशाक पायो सुहणा अखलाक रखो सुठा थी दुनिया ते हलो ता जो दुश्मन ता के दिसी दिसी पाणी वेचारड़ो जे खाकड़ी थी विंदो। अल्लाह ताला ने के हिदायत दे त इए अबू जहल भी ईदन वीदन के दिसी खाक थींदो होयो। दिल में ख्याल के अज तक गली बलिया तदे गली सोड़ी उड़ी एकड़े शख्स के जेतरी पघार चवंदे एतरी पघार दींदो मैं मगर हिकड़ो कम कर केड़ो इन गली जे दर ते बीही रहो जेको बि अगते वने उनके पोइते मोटाइणो थे पहरे मिंथ करे मोटा मिंथ में न मोटे उनके लालच दे लालच में न मोटे डंडो खणी मोटा जा जिया भी मोटाए उनके मोटाइणो जरूर थे। अबू जहल उन जी ड्यूटी रखी छड़ी हुजूर जी मुखालफत करनी थे। मुझा दोस्त वेही रहो लठ खणी वेही रहो जेको भी ईंदो थो वने। सलात मुझे आका दे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। लगे तो ताजो शेर शायरी जो मूदा लगे इए थो मां त जो तो बगालियूं बुधाए वठा पर भर में जो गालाइण शुरू थी वियो त लगे इए थो। बहरहाल मुझा दोस्त गाल अनमोल तो पियो बुधई गाल पूरी बुध पो जियां आयो ती थींदो।
अबू जहल ड्यूटी मुकरर करे छदी हमराह लठ खणी वेही रहियो जेको अचे उनखे हुजूर जे मुखालफत में गालियों बुधाए ओहो हलियो वने जेकॾहिं न वञण वारी करे लठ खणी बीही रहे दरवाजो खणी बंद करे सब कुछ करे पयो हिकड़े ॾींहुं ॾाढो बुखार थी पियस रोज जा पैसा खणी घर में वञण वारो अज ॾाढो बुखार थी पयुसि लठड़ी भी खणी आयो दरड़े ते भी वेठो मगर बुखार जा मच हुजन ॻाल्हाए कोन पियो सके रुगी टेक ॾेई लेटी पयो माण्हू अचण वारा अचन पया वञण वारा वञन पया जेॾी महिल शाम जो घर वयो ज़ाल जो उसूल आ जेको मुड़स रोज कमाए ईंदो आ ज़ाल अचण सां उन जे जेबड़े ॾे निहारींदी आ त मालो आंदो थई कोन आंदो थई यो सच्चा या न मता तहां वटि ये न हुजे गवर्नमेंट जो मुलाजिम होंदो आ त पहिरी तारीख थी अञा हमराह ईंदो घर वारा अगे इस्तकबाल में अञा दरड़ो खड़कंदो उथी वारो कर पुट तुंजो बाबा सही अची आयो छो त ताज़ी पघारड़ी वठी आयो आ 8-10 ॾींहनि खां बाद अञा 15 ॾींहं भी कोन गुज़रंदा दरड़ो खड़कंदो छोकरा ॾिस केर आयो आ ॿाहिर लगे इए पयो त कायदे आज़म में वॾी ताक़त रखियल यो सच्चा है अजीज़ान मन मुजा दोस्त अजीज घरवारी हिन के ॾिठो हिन दे निहारे चवे थी अज तू मायूस है चवे तो दर बंद कर त गाल बुधाई केड़ी गाल चवे तो एड़ी गाल छा कमाए आयो है चवे तो एतरो कुछ कमाए आयो हां जो सजी जिंदगी कोन कमायो थम ज़ाल एकदम दर बंद कयो चवे थी बे खबर छा है चवे तो सच बुध चवे तो केड़ो आ चवे तो सजो ॾींहुं हुजूर जी मुखालिफत कंदो हुयुसि अंदर मुंहिंजो ईअं सड़ंदो हो जीअं टईअ में तईअ में तेल टच कंदो आहे अॼु बुखार हुयो जिस्म त ॿाहिरों सड़े पियो हुजूर जी मुखालिफत कोन कयमि पर अंदर ईअं ठरी रहियो आहे जीअं गर्मीअ में एसीअ में माण्हू कूल थी वेंदो आहे ज़ाल चेस ओ बेनीम का खाई सरदार अबू जहल जो वरी गुण थो गाई मोहम्मद मुस्तफा जा चवे तो सच थो बुधाई हकीकत इहा है ज़ाल खबर थव पाण चवे थी चुप कर सुबह थींदो मां अबू जहल सरदार के बुधाईंदस त हे खाए तुंहिंजो थो पघार तोखों थो वठे पर गुण वरी सुणे मोहम्मद करीम जा गाए रहियो आ हे चुपड़ी करे लेटी पयो ज़ाल के ॾिसे पे थो निंड आई जीअं ज़ाल के निंड आई आधी जो आस्ते आस्ते उथी मुझे मुस्तफा जे दरड़े ते हलियो आयो काॾे वयो मुझे महबूब जे दरड़े ते हलियो आयो आस्ते आस्ते दरड़ो तो खड़काए वाह यतीमन जा यार नबी मुझे हबीब पूछो केर जवाब तो दे ओ मुझा सुना अग में तवा जो मुखालिफ पर हींअर तवा जो दीवानो बणजी आयो हां मुझे हुजूर दरड़ो खोलियो सजी हकीकत करे बुधाई गौर कर मुझे मुस्तफा करीम फरमायो ओ कलमो भरे ईमान आन चवे तो आका कलमो त भरिया पर हुन निपुटरीअ सां कीअं मुंह ओडा अबू जहल के छा चवा मुझे मुस्तफा करीम फरमायो वो तू छा थो चाही चवे तो आका हिकड़ो मुझो अर्ज़ड़ो कबूल कयो मुझे हुजूर फरमायो चो चवे तो आका मुझे जमीन जो नंढड़ो टुकड़ो आ अबू जहल जे खजन जे बाग जे परे पासे में आ महबूब मुझे जमीन में कुछ भी ना है मूसा कदजी हलो रात हली खखड़ियों पोखियो सुबह जो सवेल वरी अचा तव्हां कॾिजी हलो सुबह ताईं ओहे खखड़ियूं तैयार थी दोडा डंग झले बीहन त मां दुनिया में ऐलान भी कयां त पंहिंजे घर वारीअ खे वठी मुसलमान भी थियां मुझे हुजूर फरमाए बस
एतरी गाला तवज्जह बस एतरी गाला जी मुझा आका आधी रात जो मुझो मदीने जो मीर गड गड हली रहियो आ मुझा दोस्त अबू जहल जे बाग मां निकरदे छख खड़ियो खई घणियो घणी लालच भी न हुयसि छख खड़ियो खणी मुझे हुजूर जे हथड़े में दिने मुझे आका हिक हिक करे कतार में छपूरियो पान फरमायो सुबह जो अच जा गडजी ईंदासी पो तू डंग खाए जा बा मुस्तफा दिसन अजीज़ान मन नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़ात के घरड़े में अंदर छड़े दिल में ख्याल कयई तहाने अबू जहल के भी बुधाया मता ज़ाल सवेल का चुगली हड़े अबू जहल जो जने रात जे पोई हिस्से में दरड़ो खड़काई अबू जहल पुछो केर चवे तो तवा जो पुरानो खादिम अबू जहल जन भागा पगार सुबह जो ही वठिया चवे तो जरूरी गाल करिया अबू जहल तकड़ो निकरी आयो मता को मामलो थियो अबू जहल पुछो छा जो वडी गेम खेली थम छा खेली थम अज जे लफ्ज़न में चवा अज वडी गेम खेली आयो हा कैसा खेली थई चवे तो रसूलुल्लाह सा खेली आयो केड़ी गेम खेली थई अबू जहल के राजी करला चवण लगो ए अबू जहल एड़ो कम करे आयो हा जो सुबह ताई थींदो भी कोन हुआ रोज वेहणो पियो पवे पो हिकड़े ऐलान सा हज़ारे मानू बागी थी विंदा अबू जहल जो छा कयो थे चवे तो तुझे बाग मां छककड़ियूं खयूं थम छा खयूं थम छककड़ियूं खयूं थम महबूबन के दिनियूं थम महबूबन का हणायूं थम शर्त विधो थम सुबह जो सवेल ओहे जे कदे टंग न झली दियो तमा मुसलमान कोन थींदुस अबू जहल जूतो लाहे बूथ में ठका कराए चेस ओ बेवकूफ ए छा कयो थे ओहो महबूब त ओहो आ हे खखड़ियूं त छा पर जे मुस्तफा आंगुर खणदो आ त चंड भी कदमन में किरी पवंदो आ दुश्मन भी मुझे मुस्तफा जा मौजज़ा मनीदा चहो सच्चा मौजज़ा तुझा प्यारा सच्चा मौजज़ा तुझा प्यारा चो महबूब मदीने वारा सच्चा मौजज़ा तुझा प्यारा महबूब मदीने वारा तुझे कदमन में हन झुकदा जिन्नो इंस मलाइक सारा ओ तुझे कदमन में हन झुकदा जिन्नो इंस मलाइक सारा रब उसन सहे प्यो जिस्म मथा मां सदको वञा तुझे इस्म मथा रब उसन सहे रब उसन सहे प्यो जिस्म मथा मां सदको वञा तुझे इस्म मथा मां सदको वञा तुझे इस्म मथा कंदा छाव ककर होया कारा कंदा छाव ककर होया कारा महबूब मदीने वारा कंदा छाव ककर होया कारा महबूब मदीने वारा तुझे कदमन में हन झुकदा जिन्नो इंस मलाइक सारा ओ तुझे कदमन में हन झुकदा जिन्नो इंस मलाइक सारा